मैं लुथार कुजूर, कुमार मुंडा, सुंदर डिस्ट्रिक्ट से कहा तो पिता परमेश्वर के महिमा और बड़ाई ऊंचा से ऊंचा हो कि पूरे सप्ताह भर हमरे सबके अपने विश्वासी बेटा बेटी मन के सकुशल सप्ताह भर रक्षा करते हुए इस सबत के दे पहुंचा है। इकर लगी पिता परमेश्वर के तन मन धन से लाखों धन्यवाद देवेला और रौरे मन के भी मैं धन्यवाद देवे ना आज के सबत अध्याय में जुड़े के लगी और परमेश्वर के महिमा करे के लगी। तो मैं सब के यीशु मसीह में यीशु सहाय और स्वागत करन। तो हमरे इस सप्ताह देखा कि परमेश्वर पवित्र का लिखे बनाव से कर बारे में सिखावे, लेकिन इकर पहले हमरे देखा कि बीते सप्ताह हमरे देख रही कि परमेश्वर के अद्भुत दया और प्रेम। तो परमेश्वर कैसे हमरे के अद्भुत दया और प्रेम करे ना, भजनकार हमरे के बहुत अच्छी तरह से बताया दे रहा है। और भजनकार कहे ना वो परमेश्वर के दया अनुग्रह लेकिन मैं पिता परमेश्वर के हमेशा धन्यवाद देबू और कर महिमा सब जाति मन के देश देश के राती मन के का कर्मु बताब। कहे कि भजन कर जय चुक है कि हमार सब कोनो यीशु मसीह के और वह हमरे के बचाए सकेला, उधार भी दे सकेला। ये अनुभव हमरे देखिला भजन करके दिल में आए रहे पर और पर तो कैसे परमेश्वर पर विश्वास और भरोसा करते देखा वो जना था। भजन संहिता 103 के 3, 5, 15 में कहेला अनंत जीवन उकरे है। तो जब हमरे कहा उस जीवित परमेश्वर जे हमरे के जीवन दे सकेला, सो प्रकार के तकलीफ मुसीबत दुख तकलीफ से बचा सकेला, वही हमरे जा सकेला। ये बीते सबत हमरे कितना सुंदर पाठ के सीख रहे। तो चलो आज जब आज के पाठ के आठवां पाठ और उकर शीर्षक है के पवित्र काल के बना। तो ये बहुत ही कुर्बाती के रहस्य एकर में छिपाए कि हमरे पवित्र का लगिन बनब और कैसे बनब। आज भजन संहिता के किताब से हमरे आज सीखा रौरे मन में बहुत खुशी रहा। ये विषय जो है कि कहे हमार लगिन इतना अद्भुत है के और हमारे जीवन लगिन का लगिन इतना अहम है। तो आज के याद वचन लिखे कहेला भजन संहिता 90 के 12 में हमरे के अपन दिन गिने के समाज दे कि हमरे बुद्धिमान हो जाए। तो कौन सा दिन गिने के बारे में हिया भजन कर कहा थे, काहे कि भजन करके अच्छी तरह से मालूम है कि हमारे जीवन जो सीमित जीवन के थोड़े दिन के लगिन के सेकर लगिन दिन प्रतिदिन कैसे साफ सुथरा और पवित्र जीवन जियब से के गिने के लगिन से के हिसाब में रखे के लगिन भजनकार परमेश्वर सिंह कैसे अनुयाय विनय दुहाई देवाते हमारे यहाँ देख सकीला। तो हमारे जीवन कितना सीमित है, तो सीमित जीवन हमरे का कर सकीला, कैसे जीवन जी सकीला, भजनकार हमरे के अगुवाई करे में सहायता करत है। हमरे सोचिला कि बुद्धिमान होए के मतलब विज्ञान दर्शन आदि के एक निश्चित क्षेत्र में व्यापक ज्ञान होए आहे। हमरे वो व्यक्ति के बुद्धिमान कहिला जेकर ठिन ई अनुमान आहे, मगर बुद्धि उकार ले और आगे के जाएगा। इकर में पावे सब ज्ञान चाहे थोड़ा हो या ज्यादा के सही ढंग से लागू करे शामिल आए। बुद्धि के बाइबल धारणा का है कि वो बुद्धि का लिखे सिखा हमरे के अपन दैनिक जीवन में कैसे लागू कर सकीला। बाइबल के बुद्धि के अनुसार काम करल से हमें का लाभ मन मिलेला, आदि आदि सवाल मन हमरे के परेशानी और द्वंद में भी गिरा सकेला। तो इकर समाधान हमार भजनकार कैसे देवे ना, चलो आगे के विस्तार से देखा। चलो जब रविवार के पाठ में उकर शीर्षक है के परिवार के शिक्षा मन के संविधानिक पूर्वक अध्ययन करे। तो का शिक्षा हमरे के अध्ययन करे के चाहिए, इकर में हमरे देखिला भजन संहिता 119 1 से 6 में इकर बारे में डिटेल बताल जाए। भजन संहिता 119 के 11 में वचन कहेला, मैं तोर बचान के अपन हृदय में राइख हो कि तोर विरुद्ध पाप नी करबो। आज परमेश्वर के वचन हमारे दिल अंतकरण में कैसे डेरा कर है या बसा बन है, ताकि ओकर अगुए में अगर हम चलब तो कोनो प्रकार के पाप हम करे से हमरे बच सकिला। भजन संहिता है हमारे के बता। भजन संहिता 119 के मुख्य विषय ईश्वर पिता के आज्ञा मान है, जे के उकर बचान में बताल जाए। बाइबल में और दूसरा जगह लेके ई भजन में जीवन के तुलना उ रास्ता से करल जाए, जेकर में सो व्यक्ति यात्रा करे ना। ई डहर रौरे के अनंत जीवन या तो अनंत विनाश बटे ले जाए सकेला। तो सवाल उठेला, सही रास्ता का लेखे चुना? तो चलू जब हमरे बाइबल में का कहेला उकर बारे में कि हमार रास्ता कैसे होए चाहिए और हमरे कैसे चुनब। बाइबल हमरे के बताला, नंबर 1, वचन ठीक रास्ता के उजागर करेला। भजन संहिता 119 के 105 हमरे देखिला। दूसरा, इके पवित्र करेला, भजन संहिता 119 के 9। तीसरा, हमार कदम के मार्गदर्शन करेला। हमरे जैसे चल बोल करेला, चले उठिला, ओकर भी मार्गदर्शन करेला। तो हमारे भजन संहिता 119 के 13, 113 में देखिला। और चौथा, हमरे के बुरे मार्ग के खतरा मन से बचाएला। इके हमरे भजन संहिता 119 101 में देखिला। वचन के अनुसार जिये के मतलब आवश्यक रूप से स्वर्गीय आज्ञामनक पालन करे है के। इके भजन संहिता 119 के 4 में देखिला। हम ऐसे करे के क्षमता नखे, लेकिन हमार विश्वास है कि परमेश्वर के सहायता से उ मन में ध्यान कर के हमरे उकार पालन करे और उकार से बचे लगे अधिक से अधिक बुद्धि प्राप्त करे में सफल हुआ। इके भजन संहिता 119 के 5 और 6 में देखिला। आज्ञा मन के पालन करे केवल एक बाहरी दृष्टिकोण ना लगे। इकर मतलब मान हृदय के स्वभाव से जुड़ल आहे। इके भजन संहिता 119 के 7 और 148 में देखिला। तो आगे चलो जब सोमवार के पाठ में वचन हमें और आगे पे का सिखाए चाहेला। सोमवार शीर्षक है कि हमें समझ दे कि हमार जीवन कितना छोट है। हमरे आज कितना दिन जिया, का कराब के हमरे नहीं जानिला, लेकिन परमेश्वर सब के सीमा निर्णय कर के रखे कि एक मनुष्य के जीवन कितना दिन हो सकेला। ठीक है, हमारे भजन संहिता 90 में विस्तार से देख सकेला। भजन संहिता 90 के 12 में भजनकार अर्जी करते हुए कहे ना, हमरे के अपन दिन गिने के समझ दे कि हमरे बुद्धिमान हुई जब हमरे थोड़े समय लगिन जीला, जे सृष्टिकर्ता के अनंत काल के तुलना में बस एक सांस हेके। भजन संहिता 90 के 2 और 4 और 9 में देखिला। ई थोड़े से समय में हमरे परमेश्वर के क्रोध के अधीन पाप में रहिला। ठीक है, भजन संहिता 90, 8 से 11 में देखिला। मगर परमेश्वर हमारे ऊपरे अपन अनुग्रह बताएना और अपन दया से हमें तृप्त करेना। इके भजन संहिता 90 के 13 से 14 में देखिला। जब हमरे अपने के ईश्वर से सिखाए जाए के अनुमति देविला, तो हमरे अपन दिन गिने सिखिला। ई लेके हमरे सच्ची बुद्धि प्राप्त करीला और अपन सृष्टिकर्ता के छवि में बदल जाइला, जेकर हमरे भय माने और आदर करे सिखिला। इके हमरे भजन संहिता 90 के 12 और भजन संहिता 111 के 10 में देखिला। पावल बुद्धि हमरे के पहले पश्चाताप बटे ले जाएगा और फिर वो हमरे मन के करे, हमरे के काम करे बटे ले जाएला, जे के ईश्वर हमरे से करे चाहे ना। इके भजन संहिता 90 के 13 और 17 में देखिला। तो बुद्धि हमरे अगर परमेश्वर दे है, तो बुद्धि के हमरे कैसे व्यवहार करें? तो परमेश्वर हमरे के बताए थे, उकर काम लगी हमारे बुद्धि के सही ढंग से व्यवहार करे चाहिए। आगे चला जाओ मंगलवार के पाठ में। उकर शीर्षक है के प्रभु के परीक्षा। तो कभी कभी हमार परमेश्वर इतना प्रेमी ही के कि अपन प्रियजन के भी कभी कभी परीक्षा करे ना कि वो मन बकाए में मोर मार्ग में चले परात हैं कि नहीं परात हैं, विश्वासता है कि नहीं। ठीक है, हमारे भजन संहिता 81 के 7 और 8 में पावेला। भजन संहिता 81 के 7 में वचन हमें कहेला, तो संकट में गिरले बोलाले, सेखान मैं तोके छोड़ा लो। बादल गरजे जगह से मैं तोर सुन लो और मरीबा नमक स्रोत के पासे तोर परीक्षा कर लो। भजन संहिता 81 के 7 में दिखेला। इठिन हमरे बुद्धि के परीक्षा के दुई भाग देखेला। तो मरीबा जगह वो जगह है कि जब मरुभूमि रहे, इसराइली मन कनान देश जात रहे, तो मरुभूमि में उमन लगिन पानी होला। हमरे जानीला, मरुभूमि पानी मिले बहुत कष्ट। तो उमन के परमेश्वर का लगिन इतना कठिन स्थिति में डेल देला। वो देखात रहे कि ये उकर बेटा बेटी उके कैसन व्यवहार करबाए, का लेके वो कठिन अबाए कि नहीं अबाए और का करबाए। तो इसराइली मन के करे रहे कि पानी मांगे चाहे पर के परमेश्वर के विरुद्ध में गुनगुना कर परमेश्वर के भाग देखला। पहला भाग, बुद्धि के बिना परीक्षा के सामना करे और दूसरी बात होला बुद्धि से परीक्षा के सामना करे। बुद्धि के बिना सामना करे के दुई भाग यहाँ हमरे देखिला। मरीबा जगह इसराइल परमेश्वर के परीक्षा करले, काहे कि इसराइल उ जगह वाद विवाद और यहोवा के परीक्षा ई कही के करलें, का यहोवा हमार बीच में आहे कि नखे? मन 17 के 7 में देखे। तो वो मन थोड़े समय के तकलीफ के झेले नहीं पड़ले और परमेश्वर के युद्ध में वो, तो परमेश्वर मन के कैसे अगुवाई करत रहे, हमरे देखिला। दिन के रात के आग के खंबा और लाल सागर के कैसे विभक्त सहित के फिरौन के हमले से भी बचा रहे, ऊ के आदमी भूल गेलें। परमेश्वर के दृष्टिकोण से कठिन इठिन परमेश्वर। रहे जे इसराइल के परीक्षा कर रहे। एके भजन संहिता 81 के साथ में देखिला, इसराइल परीक्षा में सफल नहीं होला, मगर हटला में अपन विद्रोह में अड़ाल रहला, जेकिन उके दंडित होए होला। इके भजन संहिता 90 8 से 11 में देखिला। सब कोनो के बावजूद परमेश्वर उमन के पानी जे के उमन मांग रहे। इके निर्गमन 17 के 5 से 6 में देखिला। अगर वो मन बुद्धिमान होता है तो परीक्षा में पास हो जाता है। सेखन परमेश्वर उमन के संगे बड़े आश्चर्य काम कर रह सकता है। इके 81, 13, 17 में देखिला। उमन बड़बड़ाल, पानी तो देला, मगर उससे भी अद्भुत ढंग से उमन के पानी परमेश्वर। दूसरा, यूसुफ के बेड़ी में कैद करल गेला। तो यूसुफ के जीवन में बड़ी है। जब वो पुतीफर के घर में दास के रूप में रहे तो पति का के पत्थर से कैसे सलूक करत रहे, हम देखिला और गलत इल्जाम लगाए के, उके बेड़ी पिंधाए के, टॉर्चर करके बंदी गृह में दे देला और ओकर संगे प्रताड़ित भी करल गया। मगर उ एक निर्णय ले गेलक, स्थिति जे कोनो भी हुई, उ रहे परमेश्वर के सेवा करे। इके हमारे भजन संहिता 105 से 29, 7 से 9 में देखिला। परमेश्वर उके वो ज्ञान है कि परमेश्वर के विरुद्ध में इस एक कोनो पाप नहीं करे जेकर से परमेश्वर के क्रोध भड़की और पुतीफर पत्नी के इतना अनुनय विनय के बावजूद उकर संगे व्यभिचार नहीं करलक। जे हमरे देखिला यूसुफ के ईमानदारी और परमेश्वर के विश्वास तक। एक बेर जेखन वो परीक्षा में सफल हो गेलक तो परमेश्वर के ऊंचा उठाल है। तो परीक्षा वो परीक्षा भी आ रहा, लेकिन वहां पास हो गया तो परमेश्वर के कैसे ऊंचा उठा हमरे देखिला भजन संहिता 105 के 19 से 21 में। उकर बुद्धि इतना स्पष्ट रहे कि फिरौन उके अपन हकीम मन के भी बुद्धि सिखाए के आदेश देलक, जे के परमेश्वर उके दे रहे। इके हमरे भजन संहिता 105, 22 में देखेला। फिरौन राजा भी कैसे ओकर बुद्धि के परिचय कि उ जे सपन देख रहे, ओकर सही बताए रहे से कैसे फिरौन ओकर ऊपर बहुत खुशी रहे और ओकर ज्ञान के जैन के ओकर दरबार के आदमी मन के भी शिक्षा के लगे में ओके सुजोग दे। कितना बड़का पद, अगुवाई और शायद परमेश्वर के हमरे यहाँ देखिला। यूसुफ के माध्यम से परमेश्वर के जीवन दिलें या बचालें। इके भजन संहिता 105 के 23 में देखिए। तो बड़ा बड़ा है देश साल के पहले यूसुफ के मिस्र में भेज के आदमी मन के कैसे 7 साल अकाल होलक, 7 साल बहुत फसल होलक, तो मन बुद्धि माता के साथ वो अन्न मन के संचय कर रहे और उकर भाई बाप मन भी मिस्र में आए के कैसे जीवित होलाए, इके देखेला। तो वो अद्भुत परमेश्वर के जेके अपन आदमी मन जे ओकर प्रेम करे ना, ओके बुद्धि ई लेखेन देवेला। हमरे यहाँ सीख लिया, जान ली। चलू जाए बुध पाठ में। पाप ये लेखे हमार हृदय में काम करेला। इके भजन संहिता 141 में दिखा। भजन पाप कैसे हमार दिल अंतकरण में करेला, ये हमरे आसानी से समझे नहीं सकेला। तो वचन हमरे के का कहेला, देखिए भजन संहिता 141 कहेला, मोर मान कोनो बुरी बात बाटे घुरेक ना देवक, मैं अनर्थकारी पुरुष मन संगे दुष्ट काम में नहीं लागो ना और मैं। ओमा स्वादिष्ट भोजन वस्तु मन में से कोनो के नी खाबू। तो ये है बुद्धिमान। बुद्धिमान आदमी के संगे उठेला, बैठेला, का करेला, ये हमरे यहाँ भजन संहिता 140 आंतरिक और बाहरी परीक्षा मन से मुक्ति देवे के प्रार्थना है के। भजन संहिता 141 के 1 से 3 और 9 से 10 में के देखेला। हमरे हृदय पाप, हमार हृदय अपन शक्ति से परीक्षा मन से विजय पाए नहीं सकेला, काहे कि हमार हृदय पाप रहेला। हमरे के करे में सक्षम होए के लगिन लगातार प्रार्थना करे के जरूरत है। इके हमारे भजन 141 के 6 और 1 1 में देखिला। हमरे के प्रलोभन के प्रतिक्रिया देखाए ना, कैसे हमरे परीक्षा में गिरे के लगिन कोशिश करे ना। हमरे चलो देखा। 1, हृदय बुरे बटे झुकेला। इकर में दुई भाग। पहला, मोर मन के कोनो बुरी बात बटे घुरेक ना दे। दूसरा, का ही धन्य है के वो पुरुष जे दुष्ट मनक जुक्ति में नहीं चलेला। दूसरी बात, व्यक्ति पाप करे। इकर वो दुई भाग है। पहला, मैं अनर्थकारी पुरुष मन संगे दुष्ट काम मन में नहीं लगबो। दूसरा, ना मनक रास्ता में होबू। तीसरी बात, वो बुराई से प्रसन्न होएला। इकर भी दुई भाग है। पहला भाग, और मैं उमनक स्वादिष्ट भोजन वस्तु मन से कोनो नहीं खाबू। दूसरा, ना ठट्ठा करे वाला मंडली में बैठबो। तो ये सारे चीज जे है, जे एक बुद्धिमान मनुष्य काम के काल के उठी, बैठी, चली, खाई, पी। भजन परीक्षा के प्रगतिशील, मोहक और चलक चरित्र के वर्णन करेला। केवल परमेश्वर में पूर्ण निर्भरता ही जीत के आश्वासन दे सकेला। के भजन संहिता 141 के 8 से 10 में दिला। मगर पाप से अंतिम विजय एखन भविष्य में है। हमरे के एखन पाप से, संपूर्ण पाप से विजय पारे के लगे भविष्य में जो आवत है, उकर लगे सचेत रह चाहिए। के भजन संहिता 1:5 से 6 में लिखेला। चलो, आगे के जाओ गुरुवार के पाठ में और उकर शीर्षक के एक पवित्र जीवन और उकर अनेक आशीष। अगर इके भजन संहिता 1 के 1 से 3 देखिला। एक आदमी अगर पवित्र जीवन जीवत है, तो का लेकिन परमेश्वर के आशीष उकर जीवन में आवेला और अगुवाई करेला। भजन संहिता 128 के 4 में वचन कहेला, सुन, जे पुरुष यहोवा के भय मनत रही, उ एहे आशीष पावी। बुद्धि के मुख्य काम ईश्वर के इच्छानुसार स्वयं के ठीक तरीका से चलाए आहे। ई लेखे काम करल से हमें का आशीष मिली? चलो, आगे एक एक करके देखा। पहला, हमें आशीर्वाद भेटेला, जेके भजन संहिता 1 के 1, भजन संहिता 112 के 1, भजन संहिता 128 के 1 में के देखेला। दूसरा, हमार काम सफल होएला। भजन संहिता 1 के 3, 28 के 2 में के देखेला। तीसरा, हमार वंशाज शक्तिशाली होबे। भजन संहिता 112 के 2, 128 के 3 में के देखेला। चौथा, हमरे अच्छी वस्तु और के भजन संहिता 112 के 3 में देखेला। पांचवा, हमरे परमेश्वर के ज्योति में चलल के हमरे भजन 112 में देखेला। छठवां, हमरे अपन काम के ठीक ढंग से नियंत्रित करा के भजन संहिता 112 के 5 में देखेला। सातवां, हमरे नी फिसलब और हमें याद। रखल जाई। इके भजन संहिता 112 के 6 में देखिला। बुरा हमरे खबर से नहीं भागब या डरब। इके भजन संहिता 112 के 7 में देखिला। नौवा, हमरे अपन शत्रु माने हराव। ओह, कितना बड़का बात! के भजन संहिता 112 के 8 में देखिला। 10वां, हमरे महिमा में ऊंचा हुआ। भजन संहिता 112 के 9 में के देखिला। अच्छा और बुरा के बीच एखन संकट कभी कभी हमें ई शुभ आशीर्वाद मान के आनंद लेवे से रोकेला या केवल आंशिक रूप से उमानक आनंद ले सफल होए से रोकेला। मगर उस समय अभी जेखन हमरे परमेश्वर के राज में पूरी तरह से धन्ना हो जा। तो परमेश्वर में तकलीफ मुसीबत आवत है, पाप हमारे के कैसे रोके के चला, लेकिन परमेश्वर के दया अनुग्रह कैसे हमारे के पाप में बचेला और अनंत राज में जाब तो सो चीज मन के पाए के हमारे धन्य धन्य हो जा। तो आगे के चलो अतिरिक्त अध्ययन शुक्रवार के पाठ में। यहाँ एलन जी व्हाइट सब दिन परमेश्वर के संग अप्रैल 18 में का कहना देखिला। जेखन मैं वो काम के बारे सोचो जे के परमेश्वर गिरल मनुष्य मन लगिन करत हैं, तो मैं आश्चर्य हो जाऊना कि परमेश्वर गरीब गिरल प्राणी मन के लेकी और उमन में नैतिक शक्ति लगाए के उका के आंतरिक काम हो, चरित्र में परिवर्तन हो और मनुष्य के वो सोच लगिन उपयुक्त बनाए जे के परमेश्वर लगिन तैयार रखें। इले के प्राणी जे परमेश्वर के उपस्थित लगिन उपयुक्त हो, स्वर्गदूत मानक संगे बने के लगिन उपयुक्त हो और परमेश्वर संगे संबंध बनाए रखे के लगिन उपयुक्त हो। ओह, मोर हृदय एक ऐसे व्यक्ति बने के लगिन कितना ललायन आहे जे नया बनल पृथ्वी में यीशु मसीह चली या होई। तो बचार में परमेश्वर हम सब के आशीष दे, परमेश्वर न हो। चलो के धन्यवाद के साथ अंत करो। महान सर्वास रौरे के आशीष धन्यवाद देवीला। आज दिन के आशीष लगिन अगुवाई लगिन बचा जे रौरे हमार जीवन लगिन लगिन प्रभु रौरे के लाखों धन्यवाद देवीला। हमरे कर कबिल तो न लगी मगर प्रभु रौरे समर्थ ही कि रौरे के सिवाय हमार आड़ और ढाल बाहर न। हे प्रभु से लेकिन हमार दिल अंतकरण में जे कोनो भी खमियां है सब के निकाल बाहर करते हुए वो ज्ञान वो बुद्धि वो समाज की प्रभु प्रति रौरे के देखा रास्ता में लाभ और रौरे संगे हमेशा रहेगी लगी उस अनंत रह लेकिन हमें तैयार सका। प्रभु इस छोटे से बचान में रौरे के आशीष सहिला इस विनती के धन्यवाद के रौरे के बेटा यीशु मसीह के पवित्र मांगीला। आमीन। करो। तो चलो आज के पाठ में जाकर पहले।